मिरच्यानी कोसाले काळ्या। तो मैं क्या बोल रहा हूँ? हाँ, बोल। अरे टाइम लगाती काई को, अरे बन जा मेरी बायको, अरे शादी मुंबई में करेंगे, हनीमून दुबई को। अरे इतनी जल्दी काई को? साली बछर लगी है, जाने तो दारू पिवाल जाओ तुम। अरे इतनी जल्दी काई को? क्यों? मैं बनूंगी तेरी बायको, तेरे बारे में बताना पड़ेगा श्यामलाल भाई को। कधी श्यामलाल भाई का कधी काही दिवस तर डायरेक्ट तुका बंद कराडी देगा। असो काई? अरे। यार, ही बाई काही उचक्की, मग ही बाई मका काही उचक्की देखा जो डोकरी। तर हाव काय काय रो? काय? अरे निवड निवड पूजा करू हमारी कमल। नाही हा का पोर्या बठेल छे एक नंबर। अरे निवड निवड पूजा करू हमारी कमल। न हाव नाचना गावना म एक नंबर। पुजारी मका। बाई ना हो। काई के पुजारी मका आवना दीजो। काळ्या, ओका आगेडी बी तुका काई आवे? ओका आगेडी बी आवच की। हा। जरा धनी लेवानी, ते तिकडे कामात दिसत नाही आपण। काय जा तुम्ही बडा हातोन पछ पडला। तर काही न छे डोकरी? हा। अरे उफरा उफरा चारो काटना काटेला, उफरा उफरा की तौरी। साहेबाचे काळ्या। की चारो काटना गय वो डोकरी काटेला, उफरा उफरा की तौरी। न लेकरू गया खेलना गोटी भौरी। डोकरी वो तुका डोकराना करी भौरी। काळ्या? हा। थारा डोकराना तर फौरी नी करी, पण थारा डोकरा का मना फौरो करियो की? जब भाग पकड़ी नी हो ना, ओ तर कहना छे काळ्या? काय छे? की निवड निवड अर्धी होतो दुःख म्हारो ढोपर। बात तो सही है। अरे निवड निवड अर्धी होतो दुःख म्हारो ढोपर। काळ्या? हा? न थारो डोकरो सरी संन्यासी भड़वो बठो ऊपर। काळ्या? हा। अरे निवड निवड अर्धी होतो दुःख म्हारो ढोपर। या बुचानी लेंदे होती आहे। लई लेंदी बुचा तना लाग जाय ना तो उलटी हुई जाय। आता काही जरासा पसीना नतला काळा भोर शरीर तमे भाऊ काही देखीना आला बे मोठा। बाई, माची रोटा रोटाने खवा था यांची सगळं। या माने, विनोद भाई मोरे, उन सज्जन की ओर से भी 21 रुपए नजर उनका किराया काढे। हा। अरे निवड निवड अर्धी होतो दुःख म्हारो ढोपर। नसली संन्यासी भड़वो बठो। जे गलत बोलजे मत है, नहीं देख लात में देखा मोनी नहीं। बोराई वो जीव, बोराई म्हारो भीतर को भीतर। के डोकरी? कसो जीव भीतर का भीतर थारो कोटाई ना कहा डोकरो ऊपर बैठी गो तो? अरे, हाव, अरबी खोदी ना। हाँ। न माते बाप को दीवार चली रो। अच्छा। थारो डोकरा को देखी तो यार कोठी का ऊपर बैठेल तो। तो कोठी में काय तो? हाँ। थारी बीमारी की। तो नहीं भीतर को भीतर क्यों को ना नको। अरे काका। अरे काय गो भाई? ओ।